तो आज हम बात करे वाला बानी पवन भैया और खेसारी भैया और नीलकमल भैया और टुनटुन भैया और लाडवा लहसुन के बारे में। तो सबसे पहले रितेश पांडे के वो गाना आई रहे आइल बारू नाचे उमर बकाचे। तो ई गाना पर 100 मिलियन व्यू आइल बा और इनकर कमाई 100 लाख से भी ज्यादा भइल बाटे। अब अगला सिंगर के देखाओ तनी देखा लगा नाम प्रमोद प्रेमी इनका गाना आइल बा तू जान हो तोहरे ला मर्डर हो जाई। तो ई गाना पर 5.5 मिलियन व्यू आइल बाटे सिर्फ 2 महीना में और बहुत रुपया कमा ले बा। इनकर नाम अवधेश प्रेमी इनकर गाना आयल बा 2023 में मरद के फार्मूला और इनकर गाना पर व्यू बाटे 7.3 मिलियन 11 मंथ में और पूरा फाड़ के बवाल कइले बा। तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं। अवधेश प्रेमी के गाना आई रहे बैठो रह केरा के थम पर 1 साल पहले रिलीज भइल बहुत हाईलाइट में अभी भी चल रहल बाटे। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए। तो हैया डुपर स्टार चंदन चनकन तो इनका गाना आई रहे ढोरी के आशिक बा। तो ई गाना पर व्यू आइल बाटे 30 मिलियन 4 महीना में पूरा हाईलाइट कर दिले बा। मजा नहीं आ रहा है। नाम हुए नीलकमल सिंह और इनकर गाना के नाम बाटे गर्मी बढ़ल बाटे कुर्ती में और पूरा गर्मी बाटे इनकर सुरती में। इनका गाना के व्यू बाटे 45 मिलियन व्यू बाटे 3 महीना में। इनको गाना पूरा हाईलाइट पूरा डुपर सुपर कर दिले बा। यो नीलकमल वन का गाना बा चढ़ल जवानी रसगुल्ला और 61 मिलियन व्यू 2 महीना में बाटे पूरा हाईलाइट इनको गाना फाड़ दिले बा। पवन सिंह और खेसारी लाल के भी हिला दिले बा। झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन तक झूठ पे झूठ बोलती जा रही है। पवन भैया जौन भोजपुर में सबसे बड़का हिट सुपर डुपर से भी गांठ फाड़ दिए हैं। इनका गाने के बोले राजा जी के दिलवा टूट जाई 3 महीना में 58 मिलियन पूरा टुनटुनुआ के गांठ फाड़ दिले भाई गाना। आइए देखते हैं बैठन मजा आएगा। तो पवन भैया के एक और गाना आई रहे गाना के बोल बटे पापा के परी हूँ। तो ये गाना पर 67 मिलियन 3 महीना में व्यू आइल बाटे। तो पूरा यूट्यूब पर फिर 2023 के जितना भी चैप्टर उठा के देख लो पवन भैया का गाना 1 नंबर पे बा। हाई उन खेसारी लाल यादव और इनकर गाना बाटे आम के स्वाद खटके बा डटके बा। तो ये गाना पर 31 मिलियन व्यू बा 1 महीना में। काहे इनकर गाना बेकार बाटे 2023 में पूरा आटू चपाटू गाना कइले बा। हाँ तो ये पेड़ से के गाना बा भक्ति में पूरा शक्ति हिला दिल बा। भांग के स्वाद इनकर गाना 3.7 मिलियन बाटे 5 दिन में और ये गाना इतना नहीं के चलो पूरा बेकार बा। तो हैया टुनटुन यादव खेसारी लाल यादव के बहनो ये खानी लागे लगी 3.3 मिलियन व्यू बाटे 2 वीक में। इनकर गाना के बोल बा तोहरे ला मर्डर हो जाएगी साला चोरा के ये गा देले बा। तो भाई लोग हमारे वीडियो के लागल कमेंट में जाकर धराधर बताओ लोग। अब 15 अगस्त के अवसर पर हमारे तरफ से आप लोग भी हार्दिक शुभकामनाएं। चलिए मिलते हैं अगली वीडियो में, तब तक जय हिंद जय भारत।